जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी स्वस्थ हो, मस्त हन ना दीदी? ये देख सकत हे दीदी ह दाल ला ला चुके हे धो धुआ के ना, वो दाल ला धो के ला रहे ना, तो दाल ला धो धुआ के ला चुके संगवारी हो, देख सकत हे रे। अउ दीदी ह पीसे ला धर चुके हे ए दे ना दीदी। हाँ। का सब्जी बनाबो तेला पूछथन ओकरे करा, का बनाबो? सलगा बरा सब्जी बनाबो हम। अउ देख सकत हो संग, ते खाथस नहीं? नहीं खाओ का? पसंद नहीं है का तोला? त आमा खोइला में ही तो बनाबो ना वो। हाँ। टमाटर अउ आमा खोइला। टमाटर अउ आमा खोइला मही हवे, त बोला मन नहीं डालन संगवारी हो, काबर कि हमन नहीं खावन ना वो मही वाला। हमन इसने वाला कम, जरूरत से ज्यादा नहीं, जरूरत से कम खाथन। साल भर में एक घांव। अरे पीसत हे संगवारी हो, देख पीसन लग। चलो मन चलथन ओती, का हाल चाल हे तेला देखबो चूल्हा डहार। तो संगवारी हो, माँ ह डाल चुके कढ़ाई, मिर्चा डाल दी। तो संगवारी हो, माँ बनाथे सैलगा बरा। एती सुधारत दीदी हा चरौटा भाजी ना। मैं बना चुके हूँ करेला संगवारी हो, करेला सब्जी बन चुके हे भाई। गर्मी लगत थोड़ा कहिके मैं बैठ गया हूँ चूल्हा में बैठे बैठे। तो माँ हा अभी स्टार्ट कर चुके हैं सैलगा बरा के रेसिपी। अब डाल दी करी पत्ता, ओकर बाद डाल दी प्याज। देख सकते हो। ओती बर माँ सुधारत हे आमा खुला, काबर के हमन मही म नइ खान संगवारी हो, तेकर सेती आमा खुला म बनाबो टमाटर में। अभी आरती चलत हे प्रभु जी के, ए मेर मंदिर हे संगवारी हो, हमर घर के सामने में। तो फिर माँ देख सकत हो आमा खुला पड़े हे। ओती चाय पियत हे एक झन ह, दू बार हो गे, आगे मस्त रेड हो चुके हे प्याज ह, मिर्ची भी हे, देख सकत हो। अब डालही माँ ह मसाला ला, टमाटर ला पीसे हन, धनिया, लहसुन डाल दिस टमाटर ला, पूरा मसाला डालिस माँ ह। अब डाल दिस हल्दी ला। ये नमक। मिर्ची एकर सेती नइ डाले संगवारी हो, काबर कि लहसुन, मिर्चा, धनिया सब डाल चुके हैं। देख सकते हो, कुछ ऐसे दिखा रहे हैं। आमा खुला डाल दी संगवारी हो। अब एला अब्बड़ टाइम ले पकाही, मतलब कि पूरा चिपकाही, छलंडही, इतना तक ले भूंजही। फिर डालही एमा उरिद दार जो पीसे हन, तेला डालही संगवारी हो। संगवारी हो, माँ हा सब्जी वाला आइस हे, त भांटा ले चल दिस, तब मैं बैठ जात हूँ हमर किचन में। अबे देख सकत हो हमर मसाला। वो का बन के चिपके धरा दे दे। चरोहन पानी डालत हे संगवारी हो। आधा आधा किलो के लेके लागही भाई, कइसे होता है, कइसे करबे? चल। तो सब डबकही तब वो डालही सैलगा बरा ला। माँ नमक ल डालिस हे संगवारी हो, कामा दार म, पीसे वाला उरिद दार में। अब फेंटत ओला। बरी असन फेंटे लागत होही ना माँ, पानी में डाले तो उफले। नहीं फेंटे। मैं बाप फेंटे ला। अइसे तो पुल पुला। नमक ला मिलाना बस हे कि दे। छोटे छोटे टुकड़ा, बड़ा बड़ा छोटे छोटे टुकड़ा। दुकान म 110 रुपये किलो लगाइस हे काते। हो गे हे, हमन हर तहु हो गे। एमन 120 रुपये लगाथे ना माँ? हाँ, 120 रुपये। एमन ह एक्स्ट्रा लगाथे, एक्स्ट्रा। हाँ। कमाए बर आवत हे। हमन खुद के जा हम दुकान में। तो देख सकथव, गोल गोल करत हे, मस्त बढ़िया। ये टुप्प डालिस। अउ इच ला वहाँ सेक के बनाथे त अच्छा नहीं लगे ना, टेस्ट दूसरा हो जाथे। हाँ, तेकर सेती। बिकेश नहीं यहीं आय रहिस त एक बार मानी बनाय रहिस हे, तेला आज भी याद करथे। एक नंबर बनाथे नानी ह वो, एक नंबर। मैं कभी भी यहाँ ना मौसी त नानी ल बनाय ल कहिबे ना, अइसे कहिथे। काबर कि उहाँ एको बार नहीं खाए होही वो टूरा ह। हम नहीं खा रहे हैं अइसने वाला। हाँ, हमन ह ना वो बड़ा ला वो बने चुरो डरथे। भाभी बनाए रहिस वो एक बार, पर मोला अच्छा नहीं लाग रहिस, काबर कि कभी नहीं खाए रहेन त कइसे कच्चा कच्चा लागथे हो कहिके। हमरे घर भाई बहू मन रांधथे ते मन ह कच्चा कच्चा लागथे। मोला पसंद नहीं। त का रांधे बर खाए देते मन एक मामी बिचारी हलवा जलवा रांधे रहिस ते कतना मिठाए रहिस हे ना वो। काय प्याज नहीं रहिस का ते मिर्चा फोरन दे के। मुखला। साला ह भोजत हे गल के। दक्कर का भात ला खाए तब जान एक दूधी फला हेर हेर के झोल झोल में। नया? हाँ। ये मिर्चा भस के दे रहा, फोरन कतका मिठइस दादा। कुछ भी रहा, ओकर हाथ में हेबे स्वाद ह बने। हाँ, एकर हाथ हाथ एक। फाइनली माँ सबला डाल चुकी। तो तीस माँ देख सकत हो, मस्त बढ़िया। देख के लालच लाग गे। हर चीज में लालच। फोन करबो तब आही, लेकिन नवमी कहा गे जल्दी कन 11 बजे से निकलबो इसे। हाँ, ये जल्दी सही है। ए हम आज मंदिर नहीं जाएंगे आज। हाँ। तानू आही ना, पूजा उजा करके जाबो। हाँ, तब माँ पूजा कर दी, तानू भी करी, तेकर बाद वो निकलबो। तब तक हमन भी नहाने, आज कपड़ा उपड़ा नहीं धोना। गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, संगवारी हो, अभी मॉर्निंग के 8 बज के 25 मिनट होवत हे। सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। अउ संगवारी हो, ये हरे मोर छोटे बहुरिया रानी के ब्लॉग, जेला मैं हथिया हूँ अभी, ठीक है। अभी ओमन सब झन भाजी उजी तोड़त हे। अउ एती बर देख सकत हो, आज हमर बहू रानी लेन भी थोड़ा ब्लॉग बना दे से बोलिस, तो अभी मोबाइल में पकड़े हूँ, ठीक है, कैमरा ला। तो चलो संगवारी हो, देखथन हमर बहू रानी मन का बनावत तेला। मम्मी जी एती बर ये दे मस्त बढ़िया सब्जी बनावत हे। सब्जी में का सब्जी बनत हे? सलगा बरा बनत हे, बढ़िया। दिखा तो, खोल तो थोड़ा। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो हमर सलगा बरा कैसे मस्त एकदम डबक डबक के दे बढ़िया चूरत हे। अउ मस्त आमा खोइला म बनत हे, ठीक है। ये हमर छत्तीसगढ़ी सलगा बरा जो उरिद दाल से बनथे, जोला सिलपट्टी में पीसे हे। मिक्सी उक्सी के उपयोग नहीं होय, ठीक है, हाथ से बने वाला सलगा बरा संगवारी हो। अउ एती बर छोटे बहुरिया रानी मन मस्त बढ़िया तोड़त हे का चीज, भाजी। हमर छत्तीसगढ़ के 36 प्रकार के, कई प्रकार के भाजी होथे, ओमे से आज फिर से एक प्रकार के भाजी चुरत संगवारी हो। का चीज? चरोटा भाजी। ये भी कुछ ऐसे टाइप के, ठीक है। अउ बहू रानी मस्त टोरे बर बैठे, अउ एती बर गौटरीन जी भी। संगवारी हो, हमर साग फाइनली हो चुके हे, सैलगा बरा उतारत हे माँ। अब मैं सान डरे हव आटा ला, अब रोटी बनाहूँ, एला धो के संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हव, एदे फाइनली हमर सैलगा बरा के सब्जी बन चुके हे। तो कितना बढ़िया, मस्त, सुंदर दिखत हे, एक नंबर ना दीदी। एला ढक देत हव, दीदी लेगे तावा ल मढ़ा चुके हे। अब रोटी बनाहूँ संगवारी हो मैं ह। तो जय जोहार संगवारी हो, मोर ये वाला वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। अगर मोर चैनल में नया आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ आप मन हा कमेंट करके बताहू कि आप मन ला सैलगा बरा के सब्जी पसंद है कि नहीं है। हमला तो बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। अपन मया दुलार बनाए रहो संगवारी हो। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय।